भवानी सिंह उनकर भाई अब चुप ना बैठी लो विक्रम। समझ ल कि अब महाभारत शुरू हो गई बा। महाभारत हो या रामायण, जीत हमेशा सत्य के भइल बा मास्टर जी। जैसे रावण और कंस के विनाश भइल, वैसे ही भवानी सिंह के विनाश हुई। माँ जी, हम वही खानदान से हैं माँ जी, भवानी सिंह की बेटी। हमके पता बा माँ जी कि हमार परिवार वालन रवा लोगन पर बहुत जुल्म कैले बारे, लेकिन माँ जी हम ऐसे नहीं खे। हम इनसे बहुत प्यार करीला। हम मर जाए इनके बिना। रवा प्लीज हमरे पर नाराज मत हुई, हमरे पर नाराज मत हुई माँ जी, नाराज मत हुई। नहीं बेटी, तोहरे प्रति हमरे मन में कोनो मलाल नहीं खे। हम तो तोहरा के पहले से ही आपन पतो मान चुकल बानी। हाँ, हम प्रिया और विक्रम के साथे साथ तोहार और प्रिंस के भी बिहा कराए। हाँ। रोक रोक भैया, बकरा हलाल होके खातिर खुदे सामने आ गई। हाँ, एकर मुंडी काट के भैया के सामने ले चलल जाई। बहुत भाग लेहले, अब तोर मौत के बारी बा। गीदड़ चाहे जितना भी चकमा दे ले, लेकिन वो शेर के पंजा से ना बच सकेला। आज यहाँ से तोरा के क्या बचाई? तोर मौत निश्चित बा। एके तो हम बचा ले, तोहनी के बचाई? तोहनी के का बुझला हसन? हाँ? कि ये शेर के मात में हम भाग के आयल बनी? भाग के ना रे, तोहनी के भगा के लेके आयल बनी। अब यही तरी जाल हम बिछाई और शिकार हमार भैया करी। शिकार तो अब हम करब तोहनी के। अच्छा भाईल कि दोनों भाई एक साथ भेटा गईला। ए, मार करा के। काली, उस साले अब तक जिंदा कैसे बाढ़े रे? हाँ? ना रही भैया, अब वो ना रही। चल दुर्गा। काली, काली,
के शहनाई बाजे के चाहिए, मातम के शहनाई। विक्रम रणवीर और कमला के बेटा हुवन। वो सिर्फ अपना बाप के मौत के बदला के लड़ाई नहीं लड़त, बल्कि वो हमनी सबका खातिर लड़त रहे। भवानी सिंह के जुल्म और हुकूमत के खिलाफ लड़त रहे। एक बात ध्यान से सुना लोग, अगर भवानी सिंह के गुलामी से निजात पाने की चाहता रहो तो एकता दिखावो, जागो और राक्षस के हुकूमत के खत्म करे खातिर हिम्मत दिखावा, हिम्मत हिम्मत। वाह, चूहा भी अब शेर बने लागल। आज चीटियन के पर निकल गए। का मास्टर केकरा के समझाओ तड़े इलन के? अरे तू बेशक से भवानी सिंह के भूल गए लोग है, लेकिन ये लोग ना, ये लोग जाने ला कि भवानी सिंह के सामने सर उठौला से कौन सर के कुचल दिल जला। मास्टर, ज्यादा नेता बनने की कोशिश मत कर। जल्दी से विक्रमों के पता बता दे हमनी के। ना बताए काली। मास्टर, हम अपने दो भाई की चिता एक साथ जरा के आवत बनी। हमरे सर पे खून सवार बा। बता दे वरना जान से मार दे। मौत के डर नहीं खे, काहे से कि मौत के हमके परवाह नहीं खे। अब तानी के सर्वनाश शुरू हो गइल बा। सर्वनाश। सुन लो सब लोगन, हमके विक्रमवा का पता चाहिए, वरना सब के हूँ ये मास्टर जैसन कुत्ता के मौत मरी, कुत्ता के। बुझाइल चला सा आवा। बाबूजी उठो ना बाबूजी, तू हमके छोड़ के ना जा सकेला बाबूजी। बाबूजी उठा, मैं कहीं ना बाबूजी से उठा। बाबूजी उठा ना। चुप हो जा, अपने आप शर्म आवे के चाहे तू लोग के। चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाहे। 4 गुंडा आके इनके मौत के घाट उतार दी हले और तू लोग तमाशा देखत रह गईला। केकरा के जगावत पड़ा विक्रम? ई लोगन के, ई सब लोग मुर्दा हो चुकल बा। गुलामी के नशा हो चुकल बा सब लोगन के। ई सब लोग भवानी सिंह के तलवार चाट सकेला, शेर बन के काट ना सकेला। हमनी के का काटल जाइए बिटिया? न रहे के ठिकाना बा आ न 2 वक्त के खाना बा। बड़ी मुश्किल से 2 वक्त के रोटियों के उपाय करना ही पहाड़ हो जाला। कौन बल पर ही लड़ाई लड़ल जाए बिटिया? जुल्म के खिलाफ हमेशा गरीब और मजबूर ही हाथ उठौले बा। इज्जत के जिंदगी जियल चाहता राजा, धारावाही के साथे साथे सिपाही भी बने के पड़ी। आवा। मालिक, गांव से मंगरवा आइल बा। मालिक ई कुछ बतावल चाहत बा। बोल मंगरुआ। मालिक, पता चल गइल बा कि विक्रमबा कहाँ लुकाइल। इतना टुकड़ा गरब के गिना ना पाई। हाँ। बोल मगरवा, विक्रमवा कहाँ छुपल बा? बोल दे मालिक, लेकिन हमारे एगो शर्त बा मालिक। कैसन शर्त? रउआ के एगो वादा करे के पड़ी मालिक। रउआ लोग आपसी लड़ाई झगड़ा में हमर बाल बच्चे के मारकाट ना करे मालिक। ना
तोरा के तोरा पूरा परिवार के कुछ ना हो मगर हुआ तोर जमीन भी वापस के दे। हाँ बता दे, बताऊ हर कहाँ छुपल बा? हाँ बोल। वो अपना माई के साथे बगल वाला खंडहर में छुपल बा मालिक। आवाज नहीं है। अब खून के बदला खून होई, मौत के सलाब आई। ऐसा होली होई जब आज से पहले गाँव में ना कोई देखले होई और ना देखी। अब ना पूरे गाँव में एक आदमी जिंदा ना बचा के चाहिए, एक आदमी जिंदा ना बची।